ಶ್ರೀ ಗುರು ಭೀವನಮಃ ಗುರುಸಂಪದ ಭಗವದ್ಗೀತೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ದಿನ ವಾರಣಾಸಿಯ ಪವಿತ್ರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಆಗಸ್ಟ್ ಇಪ್ಪತ್ತೊಂದನೇ ದಿನಾಂಕ ನಾವು ಸನ್ನಿಹಿತರಾಗಿದ್ದೀವಿ ಗಂಗಾ ನದಿ ತೀರದಲ್ಲಿ ಈ ವಾರಣಾಸಿಯ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಾವು ಹನುಮಾನ್ ಘಾಟ್ ಅನ್ನೋ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ನಾವು ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಪಾರಾಯಣಕ್ಕಾಗಿ ನಾವು ಕುತ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಕ್ಷೇತ್ರದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳು ಸಂಪ್ರದಾಯಗಳು ಏನಿದ್ದಾವೆ ಅವುಗಳನ್ನೆಲ್ಲ ಆಚರಿಸಿ ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಭಗವದ್ಗೀತೆ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಇದಕ್ಕೆ ಆ ಭಗವಂತ ಮತ್ತು ಗುರುಗಳು ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಿ ನಮ್ಮನ್ನು ಉದ್ಧಾರ ಮಾಡಲಿ ನಮ್ಮ ಸೇವೆಯನ್ನು ಭಗವಂತ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡೋಣ ಭಗವಂತನ ಆಶೀರ್ವಾದ ಗುರುಗಳ ಕಾರುಣ್ಯ ತಾಯಿ ತಂದೆ ಹಿರಿಯರ ಆಶೀರ್ವಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಇರಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಮಾಡೋಣ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ श्रीगुरभ्यो नम हरी ओ अस्मत्गुरभ्यो नम अस्मत्मगुभ्यो नम अस्मत्सगुभ्यो नम श्रीमते राजा नम श्रीगुदत्ताे नम सवाया लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ कृष्णाय यादवेन्द्राय ज्ञानमुद्राय योगिने नाथाय रुक्मिणीशाय नमो वेदान्तवेदिने श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ श्रीमद्भगवद्गीता श्रीकृष्णाय नमः अथ तृतीयोऽध्यायः कर्मयोगः तरगति प्रतिज्ञे गुरुसम्पद भगवद्गीते विद्यार्थि नाम् ಗಂಗಾ ನದಿಯ ದಡದಲ್ಲಿ ಎಸ್ ಎಲ್ ಗುರುರಾಜ್ ಗುರುಗಳ ಕೃಪೆಯಿಂದ ನಡೆಯುತ್ತಿರುವ ಭಗವದ್ಗೀತೆ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದು ಸನ್ನಿಧಿ ಮತ್ತು ಗುರುಗಳನ್ನು ಅತ್ಯಂತ ಗೌರವದಿಂದ ಕಾಣುವ ಮೂಲಕ ನಿಯಮ ಪಾಲನೆ ಮಾಡುತ್ತೇವೆ ಜನ್ಮ ನೀಡಿದ ತಾಯಿ ತಂದೆ ಹಿರಿಯರನ್ನು ಮನೆ ದೇವರನ್ನು ಪ್ರಕೃತಿ ಭಾರತ ದೇಶವನ್ನು ಪೂಜಿಸುತ್ತೇವೆ ಅನ್ಯ ಮಹಿಳೆಯರನ್ನು ತಾಯಿ ಸೋದರಿಯಂತೆ ಅನ್ಯ ಪುರುಷರನ್ನು ತಂದೆ ಸೋದರನಂತೆ ಕಾಣುತ್ತೇವೆ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬ ಸಂಸ್ಕೃತಿ ಧರ್ಮ ಮತ್ತು ತಾಯಿನಾಡಿನ ಗೌರವ ಕಾಪಾಡುತ್ತೇವೆ ನಾವು ನಂಬಿದ ಉದ್ಯೋಗ ವ್ಯವಹಾರದಲ್ಲಿ ಶ್ರಮವಹಿಸಿ ದುಡಿದು ಹಣ ಸಂಪಾದಿಸಿ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬವನ್ನು ರಕ್ಷಿಸುತ್ತೇವೆ ದುರಭ್ಯಾಸಗಳು ಮತ್ತು ದುಷ್ಟಜನರ ಸಹವಾಸದಿಂದ ದೂರವಿರುತ್ತೇವೆ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಕಾನೂನು ನಿಯಮಗಳನ್ನು ಗೌರವಿಸುತ್ತೇವೆ ಈ ರೀತಿಯ ಪ್ರತಿಜ್ಞೆಯನ್ನು ಭಗವದ್ಗೀತೆ ಗುರುಸಂಪದ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದು ಗುರುಗಳು ಭಗವಂತನು ನಮಗೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಆಶೀರ್ವದಿಸಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣವಸ್ತು तृतीयध्याय कर्मयोग अर्जुन उवाच ज्यायसी चेतकर्मणस्ते मत बुद्धिर्जनादन चेत तत्कर्मणि घोरे मोजयसी केशवस्थ

अ अ आप्रोक्ता मैया नखा ज्यानायोगे नसांप्यानाम और मयोगे नयोगिनाम ना नकर्मनामनारं भात नईषकर्म्यम् पुरुषोस्ट्नुते नचसन्यसनादेव शिद्धिम् समधि गच्छति आप्रमनारं भात

यज्ञा प्रजा सृष्ट्वाच प्रजापति अन प्रसविष्यध्वेशमधुक्ति

श्री भगवानुवाच इष्टान् भोगान् वो देवा दास्यन्ते यज्ञभाविताः तैर्दत्तान् यो भुङ्क्ते स्तेन एव

श्रीभगवानुवाच न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किञ्चन नानवाप्तमवाप्तव्यं वर्त एव च कर्मणि

न बुद्धिभेदं जनयेत् अग्नानां कर्मसङ्गिनां जोषयेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्तः समाचरन्

तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्मविभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते

श्रीभगवानुवाच ये त्वेतदभ्यसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतं सर्वज्ञानविमूढांशान् मे

प्रकृतिम्यांति भोकानि निग्रहं किं कर्तष्यति इन्द्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयो न वसमागच्छेत् तौहस्य परिपन्थिनाव इन्द्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तो श्रेयान्स्वधर्म विगुण परधर्मात्वुषिता स्वधर्में निधनम् श्रेयः परधर्मो भया वह अर्जुन उवाच अथ केन प्रयुक्तोऽयं पापञ्चरतिपूरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय वार्ष्णेयबलादिवनियोजितः श्री भगवाच काम एश क्रोध एष रजो गुणसमुद्दव महासनो महापाप्मा विध्येन नैरीण

श्वेनानाले मनोबुद्धि इन्द्रियाणि मनो बुद्धि अस्याधिष्ठान मुच्यते एतैर् ज्ञानमावृत्य देहीनं तस्मात्त्वमिन्द्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ पाप्मानं प्रजहि ह्येनं ज्ञानविज्ञाननाशनम् श्रीभगवाच इंद्रििया पराण्याहो इंद्रिभ्य परम मन मनसस्तु परा बुद्धि यो बुद्धे परतस्तु सी

यनि स ब्रह्म महाबाहो कामरूपं दुरासदन ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सोपनिषदसु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णअर्जुनसंवादे कर्मयोगो नाम तृतीयोध्यायः कृष्णं वन्दे जगद्गुरुं श्रीकृष्णार्पणमस्तुति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे कर्मयोगो नाम तृतीयो मुक्ता श्लोक प्रजापति पते देवा पद्मनाभा महामला आत्मूता महाभूता सर्वदा प्रजापति पते देव पद्मनाभा महामला आत्मूत महाभूता महा ತತ್ವಾತ್ಮಂಜಯ ಸರ್ವದಾ ಈ ದಿನದ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿರುವ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೂ ಭಗವತ್ ಕಾರುಣ್ಯಾಮೃತ ಅವರವರ ಯೋಗ್ಯತಾನುಸಾರ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗಲಿ ದುಷ್ಟಜನರ ಮನಸ್ಸು ಪರಿವರ್ತನೆಯಾಗಲಿ ಎಲ್ಲೆಡೆಯಲ್ಲಿಯೂ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಸಹಬಾಳ್ವೆಯ ಜೀವನ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಲಿ ಈ ನಮ್ಮ ಭರತ ಭೂಮಿ ಭರತ ವರ್ಷ ಭರತ ಖಂಡದಲ್ಲಿ ಧರ್ಮಾಚರಣೆ ನಿರಂತರವಾಗಿ ಶಾಶ್ವತವಾಗಿ ನಡೀತಾ ಇರಲಿ ಕಾಲಕಾಲಕ್ಕೆ ಮಹಾತ್ಮರು ಯೋಗಿಗಳು ಸಾಧು ಸಜ್ಜನರು ಪುಣ್ಯಾತ್ಮರು ದೈವಾಂಶ ಸಂಭೂತರು ಗುರುಗಳು ಅವತರಿಸಿ ಈ ಭೂಮಿ ಭಾರತ ದೇಶವನ್ನು ಮತ್ತಷ್ಟು ಪಾವನಗೊಳಿಸಿ ಸಮೃದ್ಧಗೊಳಿಸಲಿ ಸರ್ವರಿಗೂ ಒಳಿತಾಗಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮತ್ತು ಶುಭಂಭ